अरे बाबा देखी ना हमरा का भइल बा। भूख प्यास सब मरा गइल बा। तो हाँ, उसमें चिंता की क्या बात है बच्ची, अभी हम दुख दूर कर देते हैं। अपना पकड़ाओ। का बाबा? नटिका बच्ची, ओम फूक। लगता है बच्ची हमारे से ठीक नहीं होगा, चलना पड़ेगा गुरुजी के पास। मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। भूखे न प्यास लागे देहिया उपास लागे देखी न भइल का बा। ए बाबा भूखे न प्यास लागे देहिया उपास लागे देखी न भइल का बा। चलो चलो वो झैती करी है नेरवारी वाला बाबा। चलो चलो वो झैती करी है नेरवारी वाला बाबा। बारे अलबेला बुझलू, उ हमर गुरु हम हई चेला, होई ना दिक्कत बाबा बारे अलबेला। ए बाबा केतनो हम खाई काम करे नाही दबा। देखी ना कैसन हमरा लागल बा हवा कौन जीव जंतु धइले हे काबा। तो रहा है बच्ची, चलो चलो वो झैती करी है नेरवारी वाला बाबा। चलो चलो वो झैती करी है नेरवारी वाला बाबा। अरे मर गई रे। मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। लग जाई भूख दुख दूर हो जाई, ढोली के चुके दिए जरी बनाई। एक बार चल के तो देखा, लग जाई भूख दुख दूर हो जाई, ढोली के चुके दिए जरी बनाई। हाय रे दिने दिने बिगड़ता देहिया के दशा। लहंगा के भीतरी से फेंकता लसा रोग सहे लायक तनिको सनहबा। चलो चलो वो झैती करी है नेरवारी वाला बाबा। चलो चलो वो झैती करी है नेरवारी वाला बाबा। मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। तहार पूरा जांच हो जाई, तोरा पर चढ़ल जवानी के जोश हो, एही से देहिया रहेला मदहोश हो। शशिकांत सने ही सुनील करी का उपाय। सौसे बदनिया ले बेला अंगड़ाई लागे धैले बाबे हवा ढहवा। चलो चलो वो झैती